हाँ माँ। हाँ बेटा। मैं तेरी घर नै बाट देखण लाग रहा था, माँ बेरा नी कितनी काल में आओगी। बेटा, डांगरियां का तो काम करूँ, बहू थी घर, रोटी तो पोए दी थी उसने। बहू नै छोड़ तू। हाँ। जो काम तेरे तै हो, बहू तै थोड़ी बनेगा। बता, के बात थी? न्यू था, वो तेरे आला खाता खुलवा लेंदी बैंक में। खाता तो खुलवा लूंगी, मन्नै भी एक काम करना था तेरे तै। हाँ। मैं न्यू कहूँ, या खोला बाखड़ी होगी, एक और लिया कोई ढंग की लाख एक रुपया की। इब कल तनख्वाह मिले जी तो किमे मैं रला दी, किमे तू रला दी। वा तो तेरी बात ठीक सै। हाँ। लाख रुपया ले तो आऊंगा, पर उसका खेचड़ा ज्यादा हो जाएगा माँ। कोनी हो बेटा, हम आप कर लेंगे खेचड़ा। देख लिए तू, कदे इनकी तरियां न्यू सोचा है, पोली पोली कुआं छाबड़ी बगा दी, कुआं ना बगाई, दो के जिसे दिए, उसे अपना काढ़ लिए। चाट तो ल्याणा ही पड़ेगा तन्नै, और कौन ल्यावै, न्यू बता। मैं तो चाट ले गेर दूंगा, उसकी दिक्कत कोनी आने दूं, लेकिन टाइम के ऊपर उसका आगे गेरना तो पड़ेगा। वो धरया धरया थोड़ी चल्या जाएगा उसका धोरै। बेटा, नीरा बांधी तो कराए हाँ, तू तो एक तनख्वाह का चाट ल्या दे ना, 6 महीने तक गिणाए जा सै। माँ, या तनख्वाह के किसी और खातर कमाऊं हूँ? इसे घर खातर कमाऊं हूँ, थारी खातर कमाऊं हूँ। न्यू सोच राखी है कि माँ बाप नै जन्म दिया, आंगली पकड़ के चलाणे सीखे, फिर ये बताया यू परिवार सै बेटा, न्यू कर ले, अच्छा अर बुरा सब किमे सिखा दिया। आज अपणे पायां खड़े हैं तो म्हारे दो पीसे अपणे माँ बाप के भी काम आवैं, उनका भी बुढ़ापा का सहारा बन जा, बढ़िया जीवन कटे। ठीक सै बेटा, वा बात तो तेरी, पर इब देणा थोड़ा हो गया। मैं न्यू कहूँ, ओड़ कुणबा एक एक गिलासी दूध की बांडै ना आवै, अर तड़कै झाकरी में झाकरी पावै सै फिर। बात सही है माँ, जे दूध 4 किलो होगा ना, तो इतने जणे हम जे पाइया पाइया भी करके देख तो सारा लाग जाएगा वो। किमे कोनी बचता, कोई बटेऊ चटेऊ आ जा, तो परसों बिल्लो का भरवा के ल्याई गिलास, वो तेरा मामा वाला छोरा आ गया था। ए माँ, ये तो फिर घणा बुरा काम हो गया। न्यू कहा करें, अच्छा घर की पहचान या हो है। बोले, आ बैठ, पी पाणी, और तीन चीज के तो मोल नहीं लेनी। उन्हें खातर जे अपन हांडना पड़ जा बाहर, तो फिर किसा घर है? बेटा, ये तीन चीज तो मोल कोनी लेनी, फिर भैंस तो मोल लेनी पड़ेगी, और के रुपये लगेंगे। वो तो लेवांगे। कोई ना माँ, अपन इकट्ठे करके के करना है? चल फिर तू मन्नै बता के काम था, मैं न्यू कहूँ था, उस दिन कागज दिए थे ना, मन्नै वो कोनी पाए हैं, तेरे संदूक में धरे, किधर हैं, दे दे काढ़ के। उस बहू नै धरे थे, मन्नै के बेरा अनपढ़ नै कागजां का। तेरा बाबू ले गया था, न्यू कहा था प्रदीप नै दे के आऊं कागज। बाबू किन्ने पूछा मेरे धोरै? उसका भी बेरा कोनी भाई, कड़ै सलामी करदा हांडै सै। अर आऊं सूं, ठा ल्याऊं ताश आली। भाभी, मन्नै थारे तै एक बात करनी थी। बोल। मैं कॉलेज में जाऊँ हूँ और आज है ना जल्दी आ जाऊंगी। ठीक सै, आ जी जल्दी। आज मैं एक्स्ट्रा क्लास कोना लेऊँ। ठीक है, रोटी घाल के दूँ, क्या खाओगी? ना, घाल ली मैंने, तुमने बना रखी थी ना। ठीक सै। और मैं न्यू कहूँ थी बाजार में चलांगे। बाजार में के लेके आओगी? भाभी, तन्ने तो दिखती कोनी। हाँ, बेरा है, मैं अपनी भाभी के गेल्या चलूं ना, मैंने सोचा कोई मेरी भाभी कति बन ठन के चाले और सुथरी लागे। सुथरी तो तू भी है, पर है ना, देखिए तेरी साड़ी कितनी पुरानी पुरानी हो रही है, दो चार साड़ी लेके आवांगे। फिर नू कह देना कि शॉपिंग करने चलना है। हाँ। मेरी साड़ियां ने भूंडी ना बतावे, तन्ने किमे लेके आणा हो तो मन्ने वै तरा बता दिए। साड़ियां ने भूंडी ना बताती भाभी, नू कहूँ ये पुरानी होगी इब। कोई ना, पुरानी होगी तो धर देंगे, माँ किमे बना लेगी। और तू कह तो रही, नई साड़ी लेके आवांगे इब। हाँ भाभी, आज है ना मैं आऊँ ना, इतने मेरे भाई पर रुपये ले लिए। रुपये तो मैं ले लूंगी, रुपया ने कौन नाटे। बस तू नू बता, लेने कितने हैं? भाभी, घणे नी ना, तो पाँच एक हजार तो ले लिए। 5000? हाँ। बस? बस। आ जाएंगी साड़ी? न्यू है, घणी महंगी तो डेली यूज की तो हजार हजार तै की बढ़िया साड़ी आ जाए। हाँ। ठीक है, तीन साड़ी तो तन्ने दिवा ल्याऊंगी। और भाभी, दो ड्रेस मेरी भी। साड़ियां का तो बहाना था यो, ड्रेस तो तन्ने खुद की लेके आनी है। भाभी, किसी बात कहण लाग रही है, मैं ना अपनी दो ल्याण की सोचूं ना, तो मैंने सोचा करूं मेरी भाभी की चार आवे। कोई ना, मन उदास ना करे, दो की मैं तन्ने चार ड्रेस दुआ ल्यूंगी, मैं कर लूंगी तेरे भाई तै बात। पक्का? हाँ, फिर तो ये भी ले लूंगी मैं। हाँ, ठीक है भाभी। और है ना, काम कुम निमटाई पाइए, शिकायत का मौका ना दिए, फिर कदे माँ चिक चिक करे। हाँ, दोनों चलांगे। माँ किमे कोनी कह। हाँ। ठीक सै। देख, तो लेट हो रही होगी, देख टाइम। हाँ, मेरी बस लिकड़ जाएगी। ठीक है भाभी, अच्छा। ठीक, ध्यान से जाइए। ठीक है। आजा। एक बात तो सै, ये बुढ़ापा में गिरकान बहुत लागे थम। क्या था? ओडो ओडो फोन, बालक बुलक रख्या करे। अरे मैं को शौकीन था ना, अन छोरे ल्याए दिया, बोले, "अब यो देख लिए कर कोई देर।" फिर धरया धरया देखे कि यो चला के भी देखे है? चलाना है कोनी आवे मन्ने। कोई आ जाए तो आंगली मार के ठा ल्यूं। न्यू थोड़ी चलेगा, इसका टायर टार लगा, जिब चलेगा। या कोई बालकां नी, वो छोटे बालक चलाए करें, वा गाड़ी कोनी या। टायर और लगा। फिर तो चलाणा आवे है मन्ने, क्यों चल्लू बणावे सै? अरे कोनी आवे किसे का, आओ जितनी आंगली मार के ठा ल्यूं, तेरे तो बहम हो गया। अच्छा, अच्छा, ठीक सै। मैं न्यू कहूं थी, तू भैंस देखण जा था रे, सवेरे तो न्यू तणिए तोड़ रहा था, अक रोटी पो दे मैं जा सूं, इब लग उरे बैठा है। भैंस देखण तो जाणा था, फिर वो प्रदीप तो मिल्या कोनी, न्यू किसकी भैंस का पूंजड़ मरोड़ द्यूं, गोज में पीसे भी चाहिए। मैं जाके किसे की भैंस का पूंछ मरोड़ के देख के धार अर साई दे द्यूं, पीसे ही सल्ला गली सै कोनी, उन मन्ने बताई ए कोनी। सवेरे तो न्यू कह था मैं दे दूंगा रुपये माँ, मन्ने ही कही थी, मखा भाई दूध थोड़ा होण लग गया, ओड़ कुण बा सै, काम ना चले। तो मन्ने तो को तो उन बताई ना, को तैं बताई ना, ये मन्ने सुपने आऊं सै, तेरे ते बात हो ली उसकी। गोजी में रुपये लेके जागा, वो मेरे खाते खुलाण खातर गया था घेर में, बोल्या कागज दे दे, वो कागज तू ले गया था। अरे वो कागज पड़्या अलमारी में, उरे ही धर गया था मैं तो, वो सुरता आ गया उसका गेली बिक गया। सुरता के बात होगी? अरे उनका छोरी छारी का रोला चल रहा सै, उस खातर हो रहे थे इकट्ठे। एक बात सै ना, बेवड़ा बटेऊ मिल जा ना, तो छोरी की जिंदगी बर्बाद अर गेल उसके माँ बाप की। एक छोरी सै सुरता के। अर रिश्ता करण जा ने, जित्तो उस छोरा में इतने गुण बतावेंगे, लार लगा देंगे, अर पाछा को लिकड़ा दो कौड़ी का, करम फोड़ दे हैं बालकां के। देख स्याणा, एक बात तो मैं भी कहूँ सूं, आपणे रेखा खातर चाहे गरीब घर टोह दियो, पर इसा कोई दारूखोर तै ना टोहियो, कई जगह छानबीन करके फिर रिश्ता करियो। नहीं, एक बात बता, कोई भी आपकी छोरी खातर छोरा देख के आओ ना जी, सबे छानबीन करें सैं, जिद किसी का सीध में कोनी आओ, यो तो पाछे पोल पाटे सै। ठीक सै स्याणा, सच्ची कहे, माँ बाप जन्म देण के हो, करम का साथी तो कोई होंदा ही कोनी। के मैं भड़की लिकड़िया जा सै, के बेरा पहली कोन पींदा और ब्याह होंदी पीण लाग जा, बैल में बड़ जा, के कर ले? हाँ, पहले तो न्यू कहेंगे, म्हारा घर मंदिर सै और इसमें देवी चाहिए, और फिर वा देवी रोड पर हांडे, कोई फांसी खांदी, कोई जल के मरदी, कोई एक्सीडेंट होंदी, दुनिया का बेड़ा गर्क होना हो रहा। ठीक सै, मैं वो कागज दे आऊं सूं भाज के डाकखाना में। वा उड़ै दरवाजा में अलमारी में पड़े सैं, ठीक सै। अर तू तो न्यू कह देवी अर मंदिर, रिश्ता करण जाना है जी, दारू तो दूर ही, न्यू कहेंगे, "म्हारा में तो बीड़ी का बैल कोनी," अर पाछा उसमें बैलां का ओड़े को रे। वा बीड़ी फिर सुल्फा भर भर पीऊंगा। बेरा ए कोनी, देश का क्या आग लाग रही है। सही कह। निरी झूठ बोलेंगे, निरी झूठ। बस ये जित्तो न्यू सोचे हैं, म्हारा छोरा ब्याह जा बस। मैं तो न्यू कहूँ सूं, जिसा अपना घर सै ना, नशे तै दूर, इसा ही घर टोहिए छोरी खातर, नहीं तो अपनी छोरी पै ना जिया जागा। न्याऊ टोह के कोई राजी कोनी, बाकी छोरी के करम। चलो ठीक सै, थोड़ा पीसणा कर द्यूं, बाजरा का चून पिसवा के ल्याइए। कर दे, पीछे ही कह गया तू, मैं भी जाके आऊंगा, ले एक आधी खोला काट के आऊंगा निगाह में कह। उनके परमिला होर के पीस ल्याइए, अपने लिए चाकी पाट कोन सुथरे। पीस ल्या। तै चल्या जागा तो क्या हो जाएगा? अरे मैं इनको कोई खोला निगाह में काट के आऊंगा। ठीक सै, मैं पीस ल्याऊंगा। चून पीसण आले काम मन्ने बताओ सै। न्यू कोनी, कोई एक आधी भैंस देख्या, सांझ का धार देख आऊंगा। मशीन भी है। फिर ये बेरा कितनी महंगी ना रहा आपकी, खराब होगी तो मशीन में। यो कपड़ा भी नहीं रहा के? तो रुआ लाग जाएगा, कट जाएगी। फिर तो ससुरा ल्याण की टाले करनी थी। अच्छा, फिर सेल में तो उठा ल्याऊं मैं। सेल में तो उठाने की बात कोनी, इब नू बता, आदत छूट रही है तेरी। मशीन में ले है का बिगेर दे है, ये बता लाग रही रगड़न, अर मन्ने गाल बकण लाग रही होगी। हथियार छोड़े हैं मन्ने, चलाने कोनी भूली हूँ। अच्छा, या बात सै। फिर मन्ने तो एक बात का और भी बेरा है तेरा। के? तेरी बेबे बताया करे, न्यू कह बचपन में बहुत रोली मारया करदी कंचियां की। तू ज्यादा है ना उसी बात में ना आया कर। अरे एक बात था। मेरे तो इस तरह इनर है ही कोनी। आज लेके आई हूँ मैं, सुबेरे दिए तो थे 10,000 रुपये, भूल गया के? और फिर आज चले आवड़ी में राजे धो दी तने। अरे उड़ै नुई धूल धाल नुई के बेरा कन पहर के देखी होंगी। अच्छा। मन्ने सोची ले एक बार इजी मत काट दियो। ले भाई, न्यू कहा करें, और तो कर्म किते कामयाब हो चाहे ना हो, लेकिन बीरबानी कानी तो ठीक सै, बढ़िया मिलगी। नहीं तो इसी पावर नु पैर पूर लेने 5-4 दिन इसे ना पाछा धो दूंगी। नया कपड़ा हमेशा ना धो के पहनना चाहिए। बाकी एक बात सै, तू सब्जी बहुत बढ़िया बनावै है। बैंक में है ना, वहाँ दो मैडम इसी हिल रही है, वो छोड़ा ही कोनी। हाँ, उन रांडां ने खुआ दिया कर, उन खातर कोन देती मैं। अरे उनकी बात यार, मैं इतनी प्यार तै बोलना सर जी बोला। हाँ, प्यार तै बोल ले, कल गोदिया में बैठा लेगा। हाँ, बैठा लूंगा। किसी बात का ना रही। हाँ, भी भरन लग रहा है रे। अरे बावली, नू थोड़ी ये कहूँ था मैं, नू कोन कह दिया कर गुस्सा में, हाँ, यो काम मैं नू करूंगा, वो कहने का मतलब था मेरा। हाँ, फिर नू कहने लाग रहा बातां ने घुमाण। आज आऊं था ना, जब हरदीप ने रुक्का मार लिया, फिर उड़ा खड़े हो गए, स्यामी धरी दिखाई थी दुकान पे, मैं फिर खाली हाथ के जाओगा, ले चल ना। यो तो सही करे, अब काजू कतली लियाए ना, मन्ने दुबारी खरीदनी पड़े। दुबारी क्या था? भूल गया के, आज तेरा साला का जन्मदिन रहा यार। अच्छा। कोनी करया तने विश? मन तो बेरा कोनी, स्याणे याद ए कोनी। के बेरा तो सवेरे मन्ने कर दिया था, के बेरा ना भी करया, दोनों का संग तो। कोई बात ना, तन्ने कही हुआ, मन्ने कही। चालना है रे। शाम ने चला। और के, फोन आ लिया माँ का। ये काम कर लिए फिर। के? उन दिनों कदी केक तामे ना लियो, हम आन जो नहीं ले आवांगे। कह दी मैंने सारी चीज। फिर वो बोला, मेरे एक जोड़ी कपड़े लेके आने हैं, मेरे शूज लेके आने हैं। मैं, तू टेंशन ना ले, तेरा जीजा सारी चीज दुआ देगा। हाँ, कोई बात कोनी। वो जो लंबी चौड़ी दुकान कोनी बस स्टैंड के पीछे, 200 रुपये लोअर मिला, बोली चल लेंगे। या लोअर है ना, मारूंगी मैं। ठीक सै। अरे, दोनों को था, कितना खर्चा होगा? मानू का भैंस भी लेनी है। सन सिटी में चलांगे, अर उड़ा दुआने हैं बढ़िया कपड़े। अच्छा। हाँ। तो कोई ना, भैंस भी कर लेंगे, ले सेटलमेंट। 5-10 हजार सस्ती ले आवांगे, कोनी जरूरी है लाख वाली लेनी। और के भैंस लेके आनी जरूरी है? अरे जरूरी तो है यार, उसमें डोके तो हैं कोनी। हांडी जाओ लोगों का ठूठी ठाई। और फिर वो ही काम को ऊपर टैं टैं बै बै। क्या की टैं टैं बै बै होगी? घर का ही तो काम है। अरे दो दो भैंस लाके बांध देगा फिर। इस पहले ने बेच देंगे। बेच देंगे, एक का को काम होना मेरे से तो। क्या हो गया? ले फोन दिए बे। क्यों? मन्ने एक काम करना है। फिर करना तो मैं अपना क्यों दूं? तेरा कित गया? मेरी स्क्रीन फूट रही है। फिर तेरी तो फूटी रहेगी, मेरी फोड़ देगा? भाई पर पी लूंगा मैं जब ठीक करवाऊंगा। ले दे दे, मन्ने बाइक का मॉडल देखना है एक, बाइक आ रही नई, वा ले आऊंगी। तू ले आओगा? और? अच्छा, मन्ने को थी रे, तू भाई थी कह दिए, रपे दे देगा, मैं स्कूटी की कहूँ थी रे। बाइक ठीक सै। बाइक ठीक सै, तन्ने बेरा कॉलेज में जाऊं, बस में कितनी भीड़ होवे है। बाइक ठीक सै, मैं ले चल्या करूंगा तन्ने अपनी गेला। हो, मैं तो को जाऊं ना तेरी गेला, फिर मेरी फ्रेंड नु कहूंगी, देख, इसने तो इसका भाई छोड़ के जावे है। क्यों, भाई अपनी बाहण ने छोड़ ना जा सकता? तन्ने ना बेरा, इंसल्ट हो जा है। हो तेरी इंसल्ट। ले दे, देख बदिए। तन्ने तेरा फोन तो फोड़ दिया, मेरो और फोड़ देगा। मन जान के फोड़या है, आ फूट गया पड़का। ऐसी तू फोन की मरोड़ दिखान लाग रही। दे दे ने। क्यों? फोन की मरोड़ तो दिखावेंगी। फिर मैं बाइक लाऊं, बाइक कोन दी तेरे, ना ऊपर बैठाऊं। अच्छा तो। प्रदीप की, प्रदीप, उरा बेटा। तेरी बाट में बैठा, तू भाज भाज हो रहा। के को था वो? न्यू कौन था? वो भैंस देख्या सूं। वो ले आऊं और पीसड़े कद दे देगा? दे देंगे बाबू, 25 तारीख ने। 25 की कह आऊं? हाँ। देखिए, चाहे 2 दिन पाछे ही बता दिया, अगला करार पक्का धरना पड़ेगा। ना, ना, 20 तारीख तो है ली, 25 ने दे देंगे। 4-5 दिन की उधार करनी के घणी है? अरे उधार तो चाहे 10 दिन की कर लो, कुण नाटे सै, फिर न्यू का करार पे पीसे दिए जाने तो व्यवहार साचा रहे। ना बाबू, कोई दिक्कत कोनी है, पीसे तैयार सै, बस कढवाण की देरी है, 25 ने कढवा दूंगा। ठीक सै, तो फिर आज सांझ ही खोल ल्याऊं। वो थारी मर्जी है, सारे रुपये नगद दे के खोल के ले आओगे या कि इतना बाट देखा अगला के बेरा किसने बेचेगा। हूँ कह आवांगे, एक हफ्ते ही कह आऊंगा, पांचवा दिन की कह तू, 7 दिन की कह देंगे। घर ने भी 20 एक हजार रुपये, वो लेके जा दियो तो। तो ठे दे देंगे, इब तो साई देगी, खोल ल्यावां। ठीक सै तो धार धूर दाऊं, चेक कर ली। दो टेम देख आया। देखियो, कदे आग लगे 20 किलो देंदी हो, अरे पाओ 5 किलो। एक टेम देखे ना जी तो फर्क दिखा दे अगला दूध दाध डाट की। दो टेम देखे लगती मैं, दोनों टेम बराबर सै दूध। कितना मणा की? या बन जानी चाहिए 95 का हर बार। मतलब लाखें रुपये कढवाने पड़ेंगे, दो बोरी चाट की तो गिरनी पड़ेंगी। लाख तो मान के ही चाले। ठीक सै तो बाबू, जाऊँ मैं। तो आजकल हल्की भैंस तो लेण में कोई फायदा भी कोनी। ठीक है, फोन संभाल लियो। ठीक सै, फोन नै के उरा मेल्यां के फोन आवैं सैं, जो ल्या दिया और डंडा चलाणा हो ना और ना। चाल माँ। अरे जमा करड़ी पकड़ रहा बेटा, इब के चक्कर आऊं। के बेरा माँ फेर आ जा। के दिक्कत हो गई माँ? माँ के चक्कर आ गए, दवाई दवा के ल्या माँ नै। तेरे ते मन्नै एक बात करनी थी भाई। हाँ बोल। भाई एक मोटरसाइकिल ल्या दे, जब दुखी होती आई है माँ। और के बेटा? दुखी ना होणा पड़ा फिर। सही कहो है बेटा, कोई महंगी बाइक ना देवे टेम पे। हर तीन जगह बैठ बैठ के घर लिया सै, चल लिया कौन गया। या बात तो ठीक कहण जा रही माँ तू। आजकल टेम कोनी रह्या किसे के बारणा के जाके उसका संग मांगो। नू है, कोई ना, कढवा लिया बाइक। मन्नै भी वार सवेरे हो जा, बस बस ना मिलती, नुए आणा पड़ै सै, धंधा पड़दा, तो घर नै बाइक होगी, तो भाई भी लिया होगा कोई मन्नै। हाँ बेटा, घर के संज बरगी के रीस हो है। इब न्यू बता, खेत क्यार में जाणा हो, चाह पाणी रोटी रे, ऊं चक्कर मार के आणा हो, भाज के जाया हो। अरे छोरी भी जा कॉलेज में, तो छोड़ आवे टप देसी। ठीक सै माँ, कै रुपये की आओगी रे? वाह भाई, 1.5 लाख की आओगी। अरे फिर वो किस्त कास्तां पे लिकड़ै, वा कढवा लियो ना तम। क्या ना माँ, कट्ठे दे दा देंगे, किस्तां महंगा पड़ेगा यो। बेटा, न्यू है, थोड़े थोड़े लिकड़ै सै, बेरा ना पटेगा। घणा कसूता बेरा पटेगा उसमें तो। अरे ये एकदम दिए जाएंगे ना, फिर दो पैसे कट्ठे होंदे रहेंगे। महीना वाला दिन जी दे बादशाह आया खड़्या रहे। ठीक सै, रोटी खा ली कितना? खा ली मन्नै तो। ठीक सै बेटा, चल, मेरे पे खड़्या ना रहा जा। आराम कर ली माँ। अच्छा भाई। न्यू के सूत बैठ्या? बेरा कोनी, रोटी भी दाऊं खाई थी, अर एक मग्गा चा पी के दाऊं घेर में भी गई थी, पर घर में बड़न लागी थी, चाणचक इसा चक्कर आया, डेलियां में सिर लग गया। कदे पहली भी सूत बैठ्या सी? भाभी राम राम। ओ, बेबे आ गई। हाँ। अच्छा, बैठ जा बेबे। और ठीक? हाँ, ठीक है। के बात, क्यूकर मुंह उतर रहा है? बस आसंग सी कोनी। इसकी तबीयत थोड़ी डाउन सै। अच्छा, के बात होगी? कल चक्कर आ गया था कल। ओ तेरी का, फिर बीपी व्यापी चेक करवा लियो रे। ले आई सूं दवाई, हो जाऊंगी ठीक। अरे रवीना, ए, चा बनाओ, ये तेरी बुआ आ गई। रेखा। बुआ, नमस्ते। नमस्ते। ठीक सै के? हाँ, ठीक सै। और बुआ, हाँ। मन्नै तेरी आवाज सुणगी, मैं भाजी आई। अच्छा। कती। मन्नै लेण आई है ना। और ए, ब्याह में तो तन्नै पहले लेके चलूंगी भाई साथ में। और के बुआ, और डीजे कई दिन तारा तो कई दिन पहले बन्ना तेला बिठा के रे। तू और देखी जागी, छोरी की मन की काट दी ना, खूब नचवाइए। चिंता ना कर भाई, फिर या नाचेगी खूब। मुंह भागे नहीं या। ना, टोक हो जाया कर मेरी भतीजी का, मैं बात लगा दूँ। और तेरी पढ़ाई और मामा ठीक सो ना? हाँ भाई, ठीक सां, थारी दो बात। हम भी ठीक ठाक हैं मामा, बस ये ब्याह की तैयारी चल रही है। हाँ, या बात तो सही, धरोड़ा दिन तो आवेगा। और वो तेरे ताऊ और गेली रूसा मनी चल थी, वो मान गए के? तो मनाण की कोशिश तो पूरी करी थी, ये ना माने तो के करां, हाथ पांव भी जोड़ के छक लिए। अरे मान जाएगी, दो दिन के चोचले होया करे, अर कुणबा बिना ब्याह के सुथरा लाग्या करे। मानना तो पड़ेगा उनने, परिवार तो अच्छा लागे करे ब्याह में खड़िया। या तो सही मामा, सारा परिवार इकट्ठा होना है तो एक शोभा ही बना सै। फिर या बात सारे तो कौन सोचे हैं। तेरा भाई जाके कह देगा, इनका जाया पाछा तो आवेगा। म्हारी तो दाब मानेगा जाके कहांगे जी दे। हाँ, या बात थारी भी मान ले, वा भी एक बात सै भाभी, न्यू है। और? भाईचारा सुथरा ही लागे। सुथरा ही लागे। शोभा ना हो इतने ब्याह की। और प्रदीप ड्यूटी पे जा रहा है के? प्रदीप ड्यूटी पे जा रहा है, आने वाला हो रहा है। ए बुआ। हाँ। न्यू बता, ब्याह के नाम का मेरा तो लहंगा ले आओगी? इतने के मैं ल्याणा हो ना, वो दुआ ले आऊंगी, चिंता ना कर, पहले ना ले आई हूँ मैं। ना, मेरा तो मनदीप के ब्याह का न्यारा चा सै। ये तो फिर ठीक सै, तने लहंगा ल्याणा, लहंगा चुन्नी ल्याणी, साड़ी ल्याणी, किम्मे ल्याइए, तेरा भाई दादी वाला पड़्या संदूक में, वो पहर लेना। क्यों बाबू, किसी बात कहण लाग रहा है? देख बेटी, तेरे मन की लिकड़ जाएगी। बाबू, तू उल्टी बात मत ना करया कर। आ मेरी बुआ पहला ही कहवै थी मेरे ती, अक मनदीप का रिश्ता हो जाएगा ना, और उसके ब्याह में तेरे ती बढ़िया ड्रेस दिवाऊंगी। हाँ, या बात सै बेटी, ड्रेस मांग दी तो सुथरी लागे, लहंगा के पचोलो था। बाबू, न्यू ए तो ना बेरा तमने, वो लहंगा ही चाल रहा है आजकल, मैं वो ही ले आऊंगी। अच्छा, इब तू न्यू बता दे, बैठी बात मारी जागी, तेरी बुआ और खातर चाय भी बनाओगी। मेरी भाभी ने कह दिया, बना ल्या ना भाभी। तो पहले किमे ले तो आ, तेरे भाई ने तो टाइम लगेगा। मैं भेजूँ उसने, मोहित ने, वो बाहर ने बैठेगा। ठीक है, मैं भेज। और तू चा चढ़ा ले। और के, मैं तो अपनी बुआ धोरे बैठूंगी। बता, मेरे भाभी आ रही, जब भी मैं उठ के बनाऊं। गेला चली जाइए। और एक और बात बताऊं, तेरे बाबू की बातें में आगे वो पैर ना लिए तेरे दादी वाला दामन। समय कोनी गा, जे ताखड़ा में घाल के चल तो बोझ लग जाएगा। ए माँ, तू किसी बात कहण लाग रही? मैं मेरे बाबू की क्यूकर मानूंगी? मेरी बुआ कहण लाग रही जब। दिवा ल्याऊंगी तन्ने, बढ़िया कपड़े दिवा ल्याऊंगी, ठीक सै? और की? अरे मैं तैयारी कर देवां तो जाऊंगी मेरी बुआ के। हाँ तो पी लेण दे तेरी बुआ ने गीत। तू घाल लिए तेरे सूट साट, तैयारी के करनी तेरी? ठीक सै तो। ब्याह थोड़ी कराएं फिर तेरा। मैं पूछूंगा नहीं था। भाभी। गीत गवा देंगे, हमने बेरा है, थोड़ा ही दिन रह रहे हैं ब्याह के। फिर पहले वो कहो था बटेऊ, आंदे को सून सामण कर गए और उल्टी बिठा दियो। भाभी, सारी बातां छोड़, चाह तो पाछे पी लेंगे, ये मेरी बात सुन ले, जेठा बात है। फिर के बात होगी, जेठा बात सै तो न्यू तो बताओगी, कितना बड़ा तेरा कुणबा है, किस गेले तेरा लेणा देणा सै, के कुछ ल्याणा सै हमने। हाँ, तो मैं न्यू कहती भाभी, दुरानी जिठानी तो हम 10 सां, तने बेरा ए सै, उनके तो ल्याणे ही ल्याणे सै सूट। अर भात में थाली में लाख रुपये तो कम तै कम घालो होएगे, गाम में वाह वाह हो जा। देख भाभी, अच्छे तो किल्ले हैं अर प्रदीप नौकरी लाग रहा है, भात में पूरा जोर लगा दियो। ना बेबे, माड़ा मन क्यों करे, कमी क्यां भी छोड़ां थे बता। कोई बात कोनी, राजी करके आऊंगे तेरे कुणबा ने। अर जिसा म्हारा ब्योंत सै ना, उस तै तो संदेह बात करके आवें कि हम करांगे तो। करांगे के, के मतलब भाभी? सुथरा भात भर के घालियो, थारी इज्जत बना उसमें। हाँ तो या बात कहण लाग रे, जो तू कहे है, उस तै 2 रुपये बाध घाल के आवांगे, कम नहीं घाल के आवांगे। तेरे परिवार में इब ताई जण भी भरया है ना, उस तै किसे तै कम कोन छोड़ां, बद्धी भलाई कर दियो। कोई ना मामा, कोई राड़ कोन बनाया करे। चलो, इब है ना, अपना काम की बात कर लो, ठीक सै? बस काम की बात या ए सै, आ जा भीतर, चाह पीवांगे। ये तो अपना मामा धोरे बैठ के बतला लेगा। चल, रेखा। और न्यू कर। रेखा का गेली के रहेगी, जा पड़ोस में कह आ गीतां की, गीत तो गुआवांगे। सुने के? मैं तो बाबू अपनी तैयारी करूँ, मेरी माँ कह आवेगी, मैं अपने सूट घालूं बैग में, मैं जाऊंगी मेरी बुआ के। देख भाई। तो गीत गा, भात गा ली, पाछे जांदी होगी। सुने के, मेरे वाली भी सुन ले, इस छोरे ने ले जा दर्जी के, उसका लेके कपड़ा और सफारी सूट का नेप दे आ। आ जा अनीता। ठीक, चल। तू तेरे सूट साट घाल ले, मेरे गेले चालूंगी तने ब्याह में। शेरवानी के काम कुम। शेरवानी लेऊंगा, पैंट कोट कोन ले आइए। ना, पैंट कोट कोन पहरा आजकल। अरे तेरा जी करे वो ले आइए, हम तो पीसे दे देंगे। ठीक सै तो मामा। और के? ब्याह में मैं भी जाऊंगी, कदे मन्ने अड़े ही छोड़ जाओ। ब्याह में तो सारे चालांगे। कोई भरोसा कोनी आपका, कह देगा तू के करेगी उड़े। अरे तेरे बिना तो मैं पाटड़े भी कोन चढ़ूं। जोड़े तो चढ़ांगे। फिर जोड़े तो चढ़ेगा ना, तो सेम सेम ड्रेस लेके आवांगे। सेम कौन सी? तू साड़ी बांधे तो मन्ने भी साड़ी बांधनी पड़ेगी। पागल आदमी। तो? जैसा कलर का आपका कोट पैंट होगा ना, वैसे कलर का मैं मेरा लहंगा लेके आऊंगी। अच्छा, मैं तो काले पहरूंगा, मैं तेरे सुथरे नहीं लागे। मन्ने बेरा है, आपने तो मेरे ताई परेशान करने का ठेका ले रखा है। और मन्ने नू बताओ, ब्याह में काले कपड़े कौन पहरया करे? अच्छा, काले कोन पहरे जाया करे के? कोनी पहरया करे काले। और आप रहने दो, आपका कोनी बस की, मैं अपना आप ले आऊंगी जाकर मार्केट में तै, जम्मा ही पहरण का सूर कोनी। देख, तू इसे कपड़े लइए, जोड़े भी काम आ जा, ड्यूटी पर भी। कुर्ते पजामे ले आऊं? कुर्ते पजामे? हाँ। अरे मैं कोई दलाल थोड़ी हूँ। दलाल, जब आप तै कह दी ना मैं अपना आप ले आऊंगी, तो मैं मेरे पसंद के लेके आऊंगी, आपके ऑफिस के हिसाब के कोन लेके आऊं। फिर वो घरां पड़े रहेंगे, आधा ज्यादा टाइम तो मेरा ओड़े कटे। रात ना बता कौन सा गाबा पहर के सोऊंगा मैं। हे भगवान, के आदमी है यो? उड़े ब्याह में जाना है, ऑफिस में कोन जाना। फिर के बात होगी, क्यों नाराज होण लाग री छोटी छोटी बातां पे? तने बेरा सै, मन्ने कपड़े लेण देण का हिसाब ए सै। तू चाल पड़िए गेल, पीसे मैं देऊंगा और पसंद तू करिए। हाँ, इब के करें समझदार वाली बात। पर वो तो शुक्र है भगवान का, चपड़ासी ना लगाया ना उड़े। पहले तो खाकी ड्रेस में नू ब्याह शादी में कितने भी आगे खड़े हो जावे, और जो भी आवे, पहला जी साइन कर दो, फिर भीतर जाइयो। एक बात बताऊं के, वा भी एक ड्यूटी हो है। अर निभाण आला में ताकत होनी चाहिए। अच्छा। हाँ, नू थोड़ी है कि घर के जूठे बर्तन मांजे अर अपना खाया लोगे। निभाण वाली बात बताऊं? हाँ। बुआ नू कह गई है कि इबके भात में है ना, पूरा जोर लाना है, जेठा भात सै यो। हाँ, तो पीसे पैसा खाने की बात कर रही तू। हाँ। जोर लगाने का अपन के गाम दिखाना हक है, पीसे की कोई कमी है कोनी, चाहे 2.5-3 लाख रुपये लाग जियो। फालतू लागेंगे, सोना बेरा कितना महंगा हो रहा है। हाँ। ऐ के हो थी, मन्ने के बेरा, मन्ने तो सुनी है महंगा हो रहा है। तो कै तोले करवाऊंगा तो उसे के हिसाब से बात बनेगी। वो तो माँ बताओगी, शायद मनदीप की गुट्ठी करवानी पड़ेगी, बुआ के हो जाएंगे, फूफा के, और बहू के मुंह दिखाई तो घालेगी माँ। मुंह दिखाई भी टूम घालैगी? और? अच्छा। और कोई होगी सै के बुआ के दौर जिठानी? हैं, उनकी टूमां की जरूरत ना है। तो किमी तो बुआ के घले रहा होगा, अदला बदला तो तारेगी अगली। अच्छा। और लत्ता कपड़ा हो जाएगा थाली में गेरने, और के बेरा साधन भी देणा पड़ जाए किमी। बसदे घरां न्यू एकदम खर्चे आ ज्या सकदा। के बाकड़े? अरे न्यू कहूँ, बसदे घरां मां खर्चा का न्यू ओड़ कोनी, एकदम चाणचक दे ही खर्चा आगे खड़्या हो ज्या सै। खर्चे नहीं होते, रुपये ना उड़न कोनी। या बात भी ठीक है सै। न्यू छोरा का जिक्र करया था कि मैं गरीब, इतने पीछे पैसे कोनी। छोरा का तो जिक्र कर दिया था, अर कहवै था वो, या ही बात उन कही है, घरां तो माई पीसे सै कोनी, पर ल्याऊंगा किसे पे, मेरे बाबू ने पूछ ले, मन्ने तो पीसे देणे हैं, बोले और किसे पे लिया हो उसके दे दूंगा। तन्ने बेरा सै, इसके नौकरी लागी पाछे मैं तो लेण देण छोड़ राख्या सै, यो ही करे सै लेड़ा देड़ा, तो यो ही पूछेगा किसे ने। थोड़ा बहुत तो तेरी भी उधार सुधार चालदी होगी। न्यू तो ले मेरा के पल्ला मर रहा सै, फिर मिलेंगे थोड़े बहुत, उन तै काम तो कोन चाले। हाँ, या बात तो सही है ना, कम तै कम भी 1.5 लाख रुपया लगेगा। क्यों, लाख तो उसके थाली में घालने पड़ेंगे, फिर भाड़ा, किराया, ये टाबर जाएंगे, इनके लत्ते छिंदरे, उसकी दुरानी जिठानियां के, ननद के, सासू के, सुसरे के, देवर जेठियां के, और 8-10 हजार की बात। तो इतना जोर लगा रख्या, जिद्दे तो तेरा हिसाब में गड़बड़ सै, 1.5 लाख में क्यूकर साध देगी तू? लाख थाली में घालण की कह, फिर कोई हळवी ठाडी टूम भी बनवानी पड़ेगी। टूम तो लेके छोरी का ब्याह सै, छोरा का ब्याह सै। अच्छी बात करे है, छोरी का। छोरा का ब्याह सै तो वो बांध के तो घालांगे किमी। लाख रुपये घालना, उसे मत करवा लेगी। मैं क्या बोली बात ना करे कर तू, ये तो थाली के हो सै। मेरे तो एक तबीजी पड़ी है, वा दे दूंगी, घाल दी। तेरे लिए तबीजी क्यों डिगावे? पैसड़े मिल जाए, दौरे करवावांगे। और मैं बोझ मरूंगी उसके एक तबीजी के। ये दे दूं कन्या आले काढ़ के। तू तेरे लिए पैरी राख। आप आलियां का न्यू आंगली कर दी सै, कोई ठीक सै, मैं वो न्यू कहा था, मेरे का रामफल धर जाके आऊंगा मैं। नहीं, ठीक सै, हाँ, रामफल कन हो उसका, 1600 उसको फिर भी पीसड़े रहे सारी आने। मैं तो कहूँ थी, माँ भाई, हम तो उसे पे ले दिया करा करते, अरे 10-20 हजार की जरूरत पड़गी, तो भाई वो आदमी आधी रात म्हारी साथ दे, म्हारा टाइम लागे, जे म्हारे काम चल जाता, मैं उल्टे दिया हूँ। ले उस गेली अपना व्यवहार तो कदे तै ही सुथरा सै, लेन देन टेम पे करोड़ा सै अपना। इसा तो कदे लंबा चौड़ा काम में कोनी पड़्या। छोरा ब्याह था, जब भी ये ले ये 50,000 रुपये लागे, गोदमा पे बहू ले आए, इब छोरी का ब्याह करांगे, जब चाहिए रुपये तो। ठीक सै, तूने कह दिए ड्यूटी पे जाना है, जी जांदा उस तै बतला के जा। कह दूंगी, तैं ना कहिए किमे भी। तू रही कहण ने। तेरा के जेठ लाग गए? मैं कह दूंगा, फिर राजी सै। अरे मन्ने के बेरा वो मिलेगा कोनी, परा का परा लिकड़ ज्या सै। पाड़न ने क्यों आओ सो? खर्चा रे के जोर आवे सै। ते तन्ने तो कोई आराम तै कोई बात बताओ तो भी पाड़न ने बता, मैं बटके भरूं सूं तेरे? मैं भी मड़ी जोर तै बोल पड़ूं ना, तो न्यू कहेगा जणू तू तो लड़ाई करने बैठी सै, अपने चुपे भली सै। खर्चा तो देख स्याणा करना पड़ेगा, चाहे राजी बोल, चाहे नाराजी बोल, बात तो भरना पड़ेगा। अरे मैं कद खर्चा तै नाटूं सूं तो तेरे तो ऊं न्यू होई रस खर्चा न देख के न्यू करे सै। मेरा तन मेरा बोल ही इसा सै। सही कही, किसे ना दांदला खसम का और रोंदा का बेरा ना को हंस देगा। तेरा तो मुंह इसा ही रहा है बकरा बर। कि मन्ने उलाना दे, तेरे बाप ने दे, क्यों देख्या था दांदला? कोई सुथरा टुआवे रे। काका राम राम। राम राम। प्रदीप। वो ठीक सो? ठीक ठाक, तेरी बता। मैं भी ठीक ठाक सूं। किस तरह मारा चक्कर आज? एक छोटा काम आ था तेरे धोरै। बोल, छोटा क्यों? तेरे लिए को मना सको, बोल। मेरे लिए बुआ का बात है रे सै। कौन सा, अनिता का? हाँ। हाँ तो बता। किन पैसे की जरूरत थी? हाँ, पैसे ले ले भाई, बोल कितने चाहिए? 2 लाख रुपये चाहिए थे, दे जाएंगे, 2-3 दिन काम हो जाएंगे पूरे। कौन ले जी, के बात हुई? तेरा बाप का बढ़िया व्यवहार सै, तू सही नौकरी लाग रहा, किल्ले रहे, बता हमने और के चाहिए? हाँ, जिब्बे तो। फिर मैं काका धोरै जाया हूँ, हाँ, जिब्बे 2-4 दिन का टाइम भी पड़्या सै, खड़े पैर टोकना अच्छा कोनी हुंदा। फिर तू इतना काम कर रहा सै, सारा बोझ तेरे ऊपर पड़ रहा सै, ड्यूटी वाला भी, किस खातर कमा रहा है तू इतना? चाचा, किस खातर के? मेरा पूरा परिवार सै, उन खातर कमाऊं हूँ। परिवार? आजकल परिवार किसा को नहीं होंदा। किसी बात करे चाचा, तुम ही नहीं इतना बड़ा स्याणा हो के न, और इस तरह छोटी छोटी बात करे, अच्छी थोड़ी लगे है। ये छोटी कोनी बेटा, बहुत बड़ी बात है समझने के लिए। अरे तो एक काम करे, तू भात भर आ, अर भात भरे पाछे अपणी दो तीन तनखा सै ना, वो रोक लिए। अर फेर घर आले किसा व्यवहार करे सैं वो देख फेर। तेरे ये रपिये भी उतर जांगे अर घर आलां का पता लाग जा तन्ने किसे सैं। राम राम। राम राम, राम राम। कोई बात कोनी काका, करांगे इस पे भी विचार, बाकी इसी कोई बात ना है। विचार कोनी बेटा, पाड़न की कोनी बता रहा, लेकिन व्यवहार देख किसा हो सै, अर घर परिवार किसा हो सै। कोई बात कोनी है, शाम नै आऊं सवेरी। कोई है, आ जिए, ले जिए, चाय बनवाओगे? ना, बस चाय कोनी पीणी, ये तो मैं कोए काम जाके आऊं हूँ, सांझ नै गेड़ा मारूंगा। चलो ठीक सै, मैं भी जाके आऊं था खेत का। ठीक है। ठीक है। ओह, सिर दुखण लाग्या जमा का। खोपरा पाट। अड़ै गई है, चा चू बना दियो। माँ। हाँ बेटा। बाबू कोनी दिखा, कित नै गया है? उस कानी गया था सुरता कै, वो भैंस बीमार हो रही। चलो ले। क्या हो गया? कित ले आए? 1 लाख सै पूरे। अच्छा। और 1 लाख रुपये गिरवा दी खत्म। अच्छा। वो आपां कढवा लेंगे। आपां कौन, तू कढवा के ल्याइए भाई, तेरे बाबू ने तो कक्खा गाड़ा का ना। मेरे आले खाते में पड़े हैं। चाचा रामफल पे लिए हैं 2 लाख रुपये। अच्छा। अरे, 2 लाख रुपये ब्याज पे लिए और रामफल ब्याज तो ना लिया करता। वो कोई बात कोनी माँ, म्हारा काम सै चाचा भतीजे का। ठीक सै बेटा, तू तो तार देगा तावळा ही। नू है, इब तड़कै नै जाके नै बहुआं के ले, अर वे लतरे छिंदरे लिया दूंगी। अर 4 दिन भात के रह रहे सैं, ये ले, आँख फूटी पीड़ बाजी, भाजे भाजे आवें दिन। फिर के बात होगी माँ, नू कहा करें, किसी चीज का या कोई काम का दिन या टेम टेक देंगे ना, वो तो आवेगा। ठीक है बेटा, एक ए छोरा है तेरी बुआ के, और कोई आगे बात आवे ना, कोई और ना, एक ए भरणा। जिद्दे तो माँ 3.5-4 लाख रुपये लाग जाएंगे भात में। वो दिखे सै कदे 100, कदे 500, कदे 1000। अर जे होंदी तीन चार बुआ, इतना इतना थोड़ी पुगर है। ना, ठीक सै, वा भी के याद रखेगी, अक मेरा भतीजा नौकरी लाग रहा है। हैं? या बात ठीक कही तन्ने। और मसां ए दिन दिया है रे, ना जिसी देवां थी तिगनी, उसी ए लेके चली जाया करदी, कदे कोनी अड़ी वा। इब काले न्यू फोड़ के कही उसने, अक मेरे भात में इतने घालियो। एक बात तो सै, नू कहा करे घर में जे 10 सदस्य रहंदे हो ना, उनमें ते एक की तोड़िया चल्या जां तो बोहड़ सी नहीं लाग्या करे। हाँ, न्यू कहे ना, बहू कोनी दिखी। बहू की बात कोनी, रेखा का जिक्र है। हाँ, तो वो दोनों जने जा रही है, वो के वो पार्लर पुर्लर के होया करे, उसमें जा रही है। अच्छा। और सवेरे नू कह थे ना, अक आज तो उड़ै जाओगी बुआ के। हाँ बा, मेरा जी लागे सै फिर। ऐसी माँ बोई तिल तक मैं घर घर हांडी कंदी। ठीक सै माँ, तू ही बढ़िया सै, छोरी नै जा लेंदी बाने तेलियां पे। अरे फिर तड़कै नै चली जागी, सामान दुआ के नै बिठा आऊंगी भैणी ते। या बात भी ठीक है। पढ़ी लिखी सै, आप चली जागी। इसका वो चश्मा लगा लीजियो, कदे इसने उड़ जाए पाछे दिखे नहीं गा, और फिर रोळ माचेगी सारा सौदा में। तेरे तो घणा दिखे छोरी नै। हाँ, हाँ। बेरा मन्ने, चार आंख लगाओ ना जी, एक आंख जितना दिखाई थी। कि मैं देखदा हूँ, तेरे तै घणी पढ़ रही सै, तेरे तै घणी भूरी सै। और तेरे तै लंबी सै। मेरे तै लंबी? सही, आओ जी, देख लिए। कोई बात कोनी माँ, कित्ते लिया चाहे तू। तू सारा खड़ा होके देख लिए ना। बताए जान तेरे ती, मैं उघाड़े पैर खड़ा हूँ, या चप्पल पहर लेगी। अपना बगड़ में इतनी लंबी छोरी किसे के कोनी। हाँ, या बात है, लेकिन मेरे तै लंबी कोनी माँ। अरे तू भाई खड़े हो ना बराबर में, तो कद आपे बढ़ जाया करे बाहणां का, तू समझ मेरी बात। अच्छा, अच्छा। हाँ, ले चाय बना दियो, सुबह तो जा रही है। ठीक सै। मैं भी पी लूंगी, मेरा भी सिर में दर्द हो रहा है। यही बात तो है। चाचा वाली बात पे विचार करना पड़ेगा। प्रदीप है बेटा, न्यू कुकर होना करे बैठे है, ड्यूटी पे कोनी जाना? ड्यूटी पर जाएंगे, कोई और है। क्यों रे, क्या हो गया? आसंग कोनी? हो जा काम पक्का अपना तो। क्यों रे, के कहना रे तुम? सस्पेंड। हाँ? सस्पेंड है? हाँ। के कहण लग रहा बेटा तू? चोरी पकड़ी गई। के चोरी कर ली तने? खड़े हो। के चोरी करी है तने बेटा? साची बता दे। माँ, बात इस तरह है कि एक बंदा था डिफाल्टर। उसने कित्ते भी लोन लान ना मिला था। अर मन्ने अपनी सपड़ूत पे बैंक में अकाउंट करवा दिया, केसीसी बन गया उसका, सब किमें हो गया। दो नंबर के कागज लाग रहे थे, कार्रवाई होगी। बेटा, ये अड़ूदे काम क्यों करा था तू? जिसके कागज थे, उसे ने देवर लोन। माँ, बात इस तरह है कि ये पीसे नाड़ तुड़वा दे माणस की, वाए बन गई अपना में भी, क्योंकि पीसा की जरूरत थी, उसकी हाँ भरी गई। पावर मेरे हाथ में थी ये, उसका नाजायज फायदा ठाया। बेटा, कोई बैंक में नौकरी लाग जा ना, उसका बैंक सारा हाथ में कोनी हुंदा। इब क्यूकर करेगा तू? नौकरी छूटेगी, तेरे पे और काम हो जाएगा कोई? किते अफसर का हाथ जोड़ ले बेटा, अर लाग जा, घरां बैठे के पार पड़े है। अफसर का हाथ जोड़े है ना, जद थोड़ी बात रहगी, नहीं तो 20-25 लाख रुपया जुर्माना भी आणा था। हाँ, जे तेरे बाबू ने बेरा पाट गया ना, सहज बोल थोड़ा सा, तो मार के खा जाएगा मन्ने तो। ये भी नहीं बेरा पाटेगा, 2 दिन पाछा चालेगा, घर ने तो अगले आवेंगे। अरे घर का काम कुकर चालेगा, सारा तेरे ऊपर तो दारमदार से। हाँ तो फिर मैं क्या करूँ, मैं माणस मार के रुपये ले आऊँ? अरे रुपये कोन कहंदे बेटा मैं। तो? मैंने वो किते और ढोल ले कोई। और को ना देखूं, मैं 3-4 महीने घर नहीं रहना पड़ेगा। घर नहीं रहना पड़ेगा? हाँ। बेटा, क्या मतलब है तेरा? घर ओड बैठे खटाया करे। और कित जाऊं मैं माँ, खेती कर लूंगा। तम भी तो इसे घर में रहने लग रहे हो, थारा काम किस तरह चल रहा है? अरे हम इस घर में रवां हाँ, तो न्यू आस तो थी, अक एक बेटा तो लाग रहा नौकरी, यो दूसरा और लाग जाएगा, मन्ने के बेरा तू हट के खड़ा हो जाएगा अड़े। अरे भी है ना, बाहर के आने जाने गेड़े सेड़े कम कर दो। बाहर के आने जाने, और वो तेरा चाचा रामफल के ल्याए थे बात खातर 2 लाख रुपये, 1 लाख तने खाते में गिरवाए, 1 लाख तू मन्ने नगद लिया के दी थी। हाँ, तो फिर वो भी आड़े ते देवांगे, तो कित्ते देवां? बेटा, कित्ते देवांगे? हाँ, तो इसका मतलब जो माणस कमाण ला रहा है, वो जब मर जाए, तो पाछे तो कुकर समाधान करोगे तम? सावल बोल। सावल बोल। तेरे बाबू तो लेना देना छोड़े कै साल हो गए? कोई बात कोनी माँ, सारा समाधान होगा, लेकिन घर ते होगा, बाहर कोई रास्ता नहीं है, सारे बंद हो रहे हैं, कम से कम भी 6 महीने खातर। भाई, मैं तो मेरा काम दूध बेच के चला लूं, पर घर में और बहुत खर्चे से। हाँ, तो कोई बात नहीं। मांगणिये घर छेड़ देंगे। मैं शकरकंदी बेच लूंगा। हाँ, शकरकंदी में चल गया काम। दो टाइम की रोटी सब्जी कोनी बने, रेहड़ी वाले न्यू हांडे डैंड्या करदे। घेर में जाऊंगी मैं तो। भाई। हाँ। वो मन्ने किमे रपिये चाहिए थे। रुपया की करी तू? स्कूटी कढ़वाऊंगी। दिक्कत हो मन्ने तो आण जाण में। तो मेरे तो पीसे कोन्या। पैसे क्यां ती कोन्या? कित गए पैसे? जितने रुपया आया करते, वो तो रास्ता ही बंद हो गया। मतलब है? नौकरी सस्पेंड। तेरी नौकरी छूट गई? हाँ। कति बढ़िया काम करा भाई, ताली बजाने का काम कर दिया तन्ने तो कति। क्यों? एक बात बता तू, मेरा नंबर आया जब तेरी नौकरी छूट गई, तू किसा भाई होया रे? के बात है? बेरा पाटा है, कद उल्टे लाग जावां। सही कहे भाई, मेरे नाम के उल्टे लाग गए ये थारी। मान गई तन्ने मैं। मान गई। के बात होगी, बिना स्कूटी के पां कोन टिकदे? ये लोग भी तो काम चल लिया करता। क्यां तै? मोहित की तो तन्ने मोटरसाइकिल कढ़वा के दे दी, हैं? और मैं इकलौती भाण इस घर में तेरी। हाँ तो फिर के बात होगी? भाई तो तेरे एक और भी सै, उसने कह देना, न्यू कह तू कमा के एक स्कूटी ले दे। फिर वो तो इब बालक सै, पढ़े सै। बेबे, बालक सै तो कोई बात ना, कमाण धमाण जोगा तो हो ही रहा सै, फिर क्यों इतनी वो गुस्सा होने लग रही है? फिर नौकरी आसू तो बैठ जाएगा, फिर ले दूंगा। हाँ, फेर ल्या दे, मैं तेरी बाट देखी जाऊं इतने। इस तै बढ़िया तो ना मैं बुआ के सही थी, और उस बुआ के तो और छोरी भी कोनी, मैं एक थी, वा ल्या दे मेरी स्कूटी। आज पाछे है ना, मेरे तो बोल नहीं जागा। बेबे देखी, छोटी ही बात ना है, और इतनी पहाड़ बनाने लग रही, अच्छी बात तो सै कोनी। तन्ने लागे या छोटी बात, आज के बाद तेरा मेरा रिश्ता कति खत्म सै, ठीक सै? जब मेरी स्कूटी ला के दे दे ना, जब बोल पड़िए मेरे तै, ना ताने मैं कोन्या तेरी बेबे। ठीक सै तो, कोई बात ना। ठीक सै, तू चाहवे न्यू था, छुटवा गा पैंडा, भूंडी शक्ल का। छोरा भी। अरे प्रदीप, पूरा न्यू बता बेटा, तू स्याणा सोता सै, एक बार घेर में बिक जा सै, एक बार घर ही आ जा सै, न्यू के पाड़ा पाट जा, एक छूट गई दूसरी मिल जाई, कोई और टोह ले नौकरी। इतनी तावली कोन्या मिला करे है। अरे तो तावली तो कोन मिले करे, यो घर तो सारा तेरे पे दारमदार था, इब हम ही कड़ जावां। तो बाबू, कमाण आले बंदे का कोई दिक्कत हो जा, तो फिर सारा घर उसने घर तै बाहर काढ दे, या फिर उसकी जान के दुश्मन बन जा। तम तो न्यू हो रहे हो मेरी गेल। और भी तो सै कमाणे आले घर में, उसने ना कहंदे तम सोटणिये ने, थम नहीं कमांदे, इन्हें बता, थारे हाथ पैर जवाब दे रहे के? अरे तो बने था उसा खेती का करां थे। तो इस खेती में भी गुजारा कर ल्यूंगा। जड़ै वा खेती 10 आदमी पेट पालण रही तो 11 में और सही। एकला गुजारा के हो है बेटा, यो कर्जा भी चढ़ रह्या सै। ये सुंदार के तो भैंस बेच के दे दिए, रामफल के लिए थे पीसे, उसके भी देणे सैं। बाबू, चाचा रामफल के पीसे की ठाए बटकी और किसे पै कर ले। अर नहीं, एक बात और बता दूं हूँ, ये इतने पीसे बुआ के तो घाले हैं, बुआ नै बूझ ले। एक बात बता, छोरी कै घाल दिए वो पीसे उल्टे मांगां के? छोरी की मदद करे के उसकै मदद मांगे? देख बाबू, नू कहा करें, जिसा बखत हो ना, उसे हिसाब तै अपना काट लेना चाहिए। आज आपां नै जरूरत पड़ रही है, तो बुआ कै कहण की के शर्म इसमें, बता? नहीं, एक बात बता, तू जिम्मेवारियां तै उल्टा हटण लाग रह्या। तम बाळक थे ना, जिद मैं तो कदे किसे की मदद मांगी ना। इब तू कमाण आळा हो गया था, जिद मैं काम धंधा छोड़्या सै। तो इब तन्नै उल्टा नहीं हटणा चाहिए बेटा, तेरी जवाबदारी सै घर चलाण की। बाबू देख, मेरे पै नहीं कोई रास्ता बाहर जाण का, ना मेरे गोज में कोई कन्नी, ठीक है। आपां हो रहे हां जमा खाली नंगड़, अर थोड़ा टाइम और लागेगा, इतना अपना काम चला ल्यो। अरे इतना खाण नै कड़ै तै आवै बता, क्यूकर काम चला ल्यां, कर्जा आळे लतड़े पाड़े बता। तो मैं क्या बताऊं इसमें, किसे तरियां काम चलाओ। न्यू कहीं के पंडा छूटै बेटा। अर भाई तेरा या ए मन में सै ना, तो कर्जा तो मैं एक किल्टा बेच के पाड़ दूंगा, फिर तेरा खर्चा भी क्यों ठाऊं? अपने भांडे न्यारे धर अर अपना परिवार चला। बस बाबू, या ही बात सै। एक बात हो, जब मैं नौकरी लाग रह्या था, जब तो सारयां का पेट पाल्या करता, मन्नै तो कदे ना नाटी थारे तै, ना नू कही अक मैं तो न्यारा होऊंगा, तम अपने भांडे न्यारे धर ल्यो। तावळे सीख लिए के? थारी या ही मर्जी है, तो कोई बात कोनी है। नू कहा करें, मालिक नै चोंच लगाई है ना, तो चुग्गा पाणी भी देगा। हाथ पैरां तै ठीक सां। इसमें मर्जी की कौन सी बात सै? मैं ओड कोड करया नै, कदे कोनी गिणाया, अर तैं थोड़े दिन नौकरी करके गिणा दी। मैं भाई बूढ़ा हो रह्या, किस किस का पेट पालूं? अपना परिवार पाल ले भाई, ठीक सै। कोई बात कोनी बाबू, जो तमनै अच्छा लागे वो मेरे तक दे दियो, बाकी कोई बात नहीं है, कमावांगे अर खावांगे। ठीक सै, वो बंटवारा तो मैं आप कर दूंगा। बोले, वो डोढ़ गावरू छोरे, कह दे सैं, बोल्या, बाबू मैं के, अरे बाबू के करे बुढ़ापा में बे, सारी उम्र होगी कमांदे आणी। ले एक बारी उड़ै और जा आऊं। ओ भाई, कित चाल्या, नीचे उतर। ए बड्डे ती जाणा मन्नै। नीचे उतर? और तेल घलवा रख्या ही मैं। हाँ, तो फिर तेल तो इसमें घलवाणा ही पड़ेगा, जब तो चलेगी, और पाणी में थोड़ी चलै भाई। उतर ले भाई, मन्नै अड्डे ती जाणा है एक बार। अरे मन्नै कोए काम जा कहना है मेरे भाई, तू पाछे जाएगी। तेल मन्नै अपणे रुपयां घलवा रख्या है, तू दिन तेल नै फूक के आड़ै खड़ी कर देगा। यार, तू इस तरह की बात करण लाग रह्या, पीसे तो मेरे लाग रहे होंगे इसकै, अक के न्यूए आगी थी। जे इतने रुपये हैं, एक और लिया। भाई, कोई बात ना, फेर ले आवांगे। इब तो अपणा सही है, इसतै काम चला ल्यां। हाँ। ना भाई, ये गोज में ना कोनी, इन्नै लेकर चाल दिया, तेल कुण घलवावैगा फिर? तेल के रुपये भी कोनी तेरे धोरै तै। ठीक है भाई, आज मेरे धोरै 5 रुपये भी कोन्या, लेकिन इसा आदमी एक नहीं मिलण लाग रह्या जो नू कह दे, कोई बात ना, ले जा, या चीज खड़ी है उरै, या म्हारे धोरै पड़ी है, ले संभाल भाई। ले ले, उतर ले। चाबी इसकी मैं ही है। ठीक सै। मैं तो पैदल जा आऊंगा, मालिक ने हाथ पैर दे रखे हैं। जा आ फिर, क्यों बैठा था इस पे? सुणै के? तन्नै कहूं सूं, तन्नै कहूं सूं, और कोई कोनी है ढूंढ में? अरे फिर क्यों जी ना रही है? तो नू सोया था, कितने दिन पैर पड़ जाएगी तेरी? नू बता दे मन्नै। कितने दिन कड़ै सोया हूँ, तो 5 मिनट होई है। काम धंधा भी टोहणा रह्या करै आदमी नै। पे टोह लेंगे। फिर कब टोहोगा, बुढ़ापा में? बुढ़ापा में तो सरकार ने भतेरी पेंशन बढ़ा रखी है। पेंशन लेण खातर भी बुढ़ा होणा पड़ेगा, पहले बुढ़ापा आ गया तेरे में। हाँ, तो फिर क्या बात होगी? बुढ़ापा में तो जरूरत ही नहीं काम करने की, गवर्नमेंट ने तनख्वाह भतेरी कर रखी है। हाँ, उसे में पूरे पट जाएंगे, और उस खातर भी तन्नै बुढ़ा होणा पड़ेगा। या जवानी किस तरह काटेगा, मैं तन्नै कमाणा पड़ेगा। माए, मन्नै ना बेरा, मन्नै 10,000 रुपये चाहिए, आज ए चाहिए। 10,000 रुपये? हाँ। क्या करेगी तू? क्यों, सारा तो रसोई का सामान खत्म हो रहा है और माँ नै आधे भांडे दिए, भांडे लेके आणे। इतने बर्तन हम तन्नै गाम जिमाणा है? आपां दो जणे हां, दो कटोरी तो सही। फिर बनाऊं के मैं तेरे सिर में? सिर में के बनाने की जरूरत है? रोटी बनाने तवा रह्या और चूल्हा रह्या। तवा रह्या, चूल्हा रह्या। अरे सिलेंडर ताईं भरवा ना राख्या, चूल्हा पे मरूं के मैं? ये बात तो है स्याणी, कसूता बेघन हो गया। अरे तम सारे मन्ने खाण नै रे पड़ पड़ेगे ना, किमे थारा भी फर्ज बनता होगा। हाँ, इब मैं जाऊंगी दिहाड़ी पे, ठीक दिहाड़ी पे जाने की जरूरत सै? तू बीए एमए के का थी, मैं इतनी पढ़ाई कर रही, पकड़ ले तू भी नौकरी किते। हाँ, तू घर नै बैठ और मैं नौकरी पकड़ूं। मेरा लठ राखो तम। लठ राखो। ब्याही क्यां कै आ री सूं? नू बता मन्ने, तेरे आ री हूँ। तो बकवास ना कर, मेरा पहले क्यों? दिमाग खराब हो रहा है। मतलब तेरा दिमाग खराब हो जाएगा, तेरे दिमाग से म्हारा किमे कोनी, म्हारा खाली खोपड़ा सै। ये तू के चाहवै, मन्ने तेरी बता दे नै, हैं? उछालण लाग री तू। मन्ने तू घर में पड़्या अच्छा कोनी लागे, काम धंधा कर ले ना, तू घर का काम आणता ना और किमे। ओड़ा शमशान भूमि में जाके लेट जाऊं, ओड़ा अच्छा लागूंगा के तन्ने? हद कर रही है। जै तन्ने मेरी बात हद लागे है ना, तो मैं म्हारे घरां जाऊं सूं। मेरे बाप ने मेरी दो रोटी बारी कोनी। जाइए। हाँ, इब या नौबत आगी तो मेरे ऊपर हाथ भी ठाओगा, अपनी गलती कोनी देखा किमे भी। मेरी बात सुन ले। हाँ, ये बताए। छोड़ तो मन्ने, और इब तो मैं जमा भी ना रहंदी। अरे तेरै शर्म आनी चाहिए, ये मेरे ऊपर जो दुख पड़ रहा है उसमें साथ दे तू। के साथ दूं? ठाली पड़े आदमी का कोई साथ कोनी दिया है। तेरे बाप कै जाके तो ठाली ए पड़ी रही, तू ओड़ा चुग्गे पाथेगी। मैं डरते घणी स्याणी ना बणा, तू लिकड़िए घर तै बाहर, ना तन्ने मैं बताऊंगा। दिमाग खराब कर रख्या है। बांध के यो सड़ोड़ा बोथा, तीन-तीन दिन नहाणा कोनी, अर आड़ै के 10-10 हजार रुपये चाहिए। नू देख दिए कोनी माणस के ऊपर क्या विपदा पड़ रही है। हम तक हम दो बोल रहे, प्यार के बैठ के बतलाओ। और राम राम। राम राम भाई, राम राम। आजा सो का? हुकुम आ जैसे भाई। और बुआरा बुरा वाला कर दिया के? बुआरा वाला कर दिया। बहुत बढ़िया। और आप क्या कर रहे हो? बस ये तो हुक्को पीवां सां, ठाली साहब के कराएंगे। प्रदीप। अच्छा। आजा। एक बारी घर में बैठ के बात कर लेंदे। ओहो, आड़ै कर ले, क्या आड़ लाग गया, अपनी के एक बात है, इतना हुक्का एकदम मार रहा है के? हाँ, बता भाई प्रदीप, क्या कहा था? ये पीसे देणे चाचा। तो पैसा के तावळ ले जा यार, पैसा ना। ले एक बार संभाल लो। संभाल लिए, लाख होंगे? ये 1 लाख सै। अच्छा। 2 लाख एकदम लिकड़े कोनी। 0.75 लाख खाते में करवा दी, क्या बात होगी? हाँ, नुक्का नुक्का खाते में ट्रांसफर करवा दूंगा। करवा दी, कोई बात कोनी। किसा करे मेरे लिए बात है? बात थारी ठीक थी, 3 महीने हो गए घर नै बैठे हूँ। करना तो कौन, ड्यूटी पर तो जाए, झूठ क्यों बोल रहा है? मेरे तो कुछ नहीं, कोई बात है। चाचा, नु का करें, कुछ और बात करी, माड़े मैं कम टाइम दे पाऊंगा इब। हाजिरी लगा जाऊंगा, मैन जो इम्पोर्टेंट फाइल्स वगैरह हैं, बाहर वगैरह जाना हो, चल्या जाऊंगा मैं। घर के भी सोचा, अब 2-4 घंटे हांड गया, जै सुसरा ताश तूस खेलता होगा, लेकिन नू बेरा नहीं कि इसकी बाहर जाने का असलियत का राज के है। तो फिर भी इस बहाना अपने रुपये उतर गए और परिवार का बेरा पाट गया। किसा व्यवहार करे बता? व्यवहार तो क्या होना था, मतलब एक दुश्मन का गेल्या भी कोनी होवे, वो मेरी गेल्या बन गई। सारा ने करी के एक ना? ए टू जेड सब ने, खुद ब्याहड़ी ने भी। अच्छा? हाँ, वा भी झोला ठा के अपने घर ने चली गई। किमे बात में दम पाया कोन पा? बात में पूरा दम था, सुनी थी मन्ने, कि इस तरह आज के टाइम में घोर कलयुग में कोई रिश्ते नाते कोना, लेकिन सारे स्वार्थ के हैं। फिर मैंने उस बात पे यकीन कोन करया, ये खुद आजमा के देखा तो बेरा लग गया। बेटा, इस बात का एक का मतलब है, भाण ने भैया और सब तै बड़ा रुपया। यह बात होगी काका, ये सब न प्यारे लागे हैं, इंसान कोई प्यारा कोनी। रुपये 60-70 हजार ल्याऊंदा ना, हाँ। तो सारा न प्यारा लग गया करता। अगर मेरा बेटा कड़ा सी बैठा रहा। हाँ, ठीक है चाचा, कोई ना, मैं एक बारी चालू हूँ, कई दिन हो गए। ठीक सै, उनकी आँख से भी खुल जाएगी, मैं बताऊंगा उनने बात सारी। कोई ना, आप जाके बता आइयो, और फिर तू बता दियो। चलो, कोई जरूरत हो ना फिर, तो ले जी, किमे आट कोनी। ठीक है सर। ठीक सै। ठीक। और बताओ जी। और ठीक सै भाई। चलो बढ़िया है। ठीक सर, अच्छा राम राम है।